हून तुसेंगी इक ग्वालू गीत अस सनांदे न बच्चे डुड्डू बसंतगढ़ दे। ग्वालू गीत एह् होंदा भई खास तौर पर जिसलै साढ़ियां महिलां डंगर चारने गी जंदियां न ते ओह् उत्थै अपनी मन मर्जी दे जेह्ड़ा उं'दे मना च औंदा ऐ ते ओह् गीत गांदियां न। और खास तौर पर एह् प्रेम प्यार उप्पर आधारित गीत होंदे न। डुड्डू बसंतगढ़ इ'नें गीतें गित्तै प्रसिद्ध ऐ। और बनी दे इलाके च बी जेह्ड़े एह् गीत न, ग्वालू गीत न जेह्ड़े, एह् गाए जंदे न। ते आओ इ'नें बच्चें कोला और मास्टर सुभाष ब्रैह्मणु हुंदे कोला इक इक ग्वालू गीत सुनने आं। सनाओ जी। ओ तारा सुन्निया भैना भैनो, और एह् स्टैप जेह्ड़ा ऐ, TSL दे माध्यम कन्नै उ'नें सारें गी डुड्डू साद्दे आस्तै। ओहो, पौंदी बरखा ते पानी पूरा लाकै आयो जरूरा। बसंतगढ़ा दे एह् नौजवान सभनें दिक्खने आह्ले प्रेमियें गी साद्दा देआ करदे हे भई तुसें डुड्डू जरूर औना। और इस गीता दे अंत च सुभाष होरें बी आखेआ ऐ कि अस इस माध्यम कन्नै लोकें गी निंदरा दिन्ने आं कि ओह् गर्मियें दी ब्हारा च, की के इस बेल्लै ते बड़ी ठंड ऐ डुड्डू बसंतगढ़, गर्मियें दी ब्हारा च जरूर चक्कर लाओ। और भाव बी इस गीता दा इ'यै हा। एह् तुसें दिक्खी लेई ऐ कि डुड्डू बसंतगढ़ दी जेह्ड़ा नौजवान पीढ़ी ऐ, उ'नें अपनी संस्कृति, अपनी भाशा ते अपने लिबास, अपने खान पान गी कि'यां जींदा रक्खे दा ऐ। एह् सारे डुग्गर प्रदेश दे बसनीकें दा और डोगरे जित्थै बी हैन, उ'नेंगी चाहिदा कि अपनी संस्कृति, अपनी पछोकड़, अपनी पंछान, अपनी भाशा, एह्दी सांभ संभाल करनी, की के एह् साढ़ी देनदारी ऐ, एह्दी सांभ संभाल करनी। अगर साढ़ी संस्कृति, साढ़ी पछोकड़, साढ़ी भाशा, साढ़ा विरसा गै जींदा रौह्ग ते अस हरी कैम आं। पर जेह्ड़ियां कौमां इ'नें चीजें गी भुलदियां न, उं'दा विनाश होई